ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं महालक्ष्मी देव्यै नमः। आदिलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी। यशो देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। सन्तानलक्ष्मी नमस्तेस्तु पुत्रपौत्रप्रदायिनी। पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। विद्यालक्ष्मी नमस्तेस्तु ब्रह्मविद्यास्वरूपिणी। विद्यां देहि कलां देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। धनलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदारिद्र्यनाशिनी। धनं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। धान्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वाभरणभूषिते। धान्यं देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। मेधालक्ष्मी नमस्तेस्तु कलिकल्मषनाशिनी। प्रज्ञां देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। गजलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदेवस्वरूपिणी। अश्वांश्च गोकुलं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। धीरलक्ष्मी नमस्तेस्तु पराशक्तिस्वरूपिणी। वीर्यं देहि बलं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। जयलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वकार्यजयप्रदे। जयं देहि शुभं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं
लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। भाग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सौमाङ्गल्यविवर्धिनी भाग्यं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। कीर्तिलक्ष्मी नमस्तेस्तु विष्णुवक्षस्थलस्थिते कीर्तिं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। आरोग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वरोगनिवारिणी आयुर्देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। सिद्धलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वसिद्धिप्रदायिनी सिद्धिं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। सौन्दर्यं लक्ष्मी नमस्तेस्तु सर्वालङ्कारशोभिते रूपं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। साम्राज्यलक्ष्मी नमस्तेस्तु भुक्तिमुक्तिप्रदायिनी मोक्षं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। मङ्गले मङ्गलाधारे माङ्गल्ये मङ्गलप्रदे माङ्गलार्थं मङ्गलेशे माङ्गल्यं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं महालक्ष्मी देव्यै नमः। आदिलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी यशो देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ
ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। सन्तानलक्ष्मी नमस्तेस्तु पुत्रपौत्रप्रदायिनी पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। विद्यालक्ष्मी नमस्तेस्तु ब्रह्मविद्यास्वरूपिणी विद्यां देहि कलां देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। धनलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदारिद्र्यनाशिनी धनं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। धान्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वाभरणभूषिते धान्यं देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। मेधालक्ष्मी नमस्तेस्तु कलिकल्मषनाशिनी प्रज्ञां देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। गजलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदेवस्वरूपिणी अश्वांश्च गोकुलं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। धीरलक्ष्मी नमस्तेस्तु पराशक्तिस्वरूपिणी वीर्यं देहि बलं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। जयलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वकार्यजयप्रदे जयं देहि शुभं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। भाग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सोमाङ्गल्यविवर्धिनी भाग्यं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा।
कीर्तिलक्ष्मी नमस्तेस्तु विष्णुवक्षस्थलस्थिते कीर्तिं देहि श्रियं देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। आरोग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वरोगनिवारिणी आयुर्देहि श्रियं देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। सिद्धलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वसिद्धिप्रदायिनी सिद्धिं देहि श्रियं देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। सौन्दर्यं लक्ष्मी नमस्तेस्तु सर्वालङ्कारशोभिते रूपं देहि श्रियं देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। साम्राज्यलक्ष्मी नमस्तेस्तु भुक्तिमुक्तिप्रदायिनी मोक्षं देहि श्रियं देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। मङ्गले मङ्गलाधारे माङ्गल्ये मङ्गलप्रदे माङ्गलार्थं मङ्गलेशे माङ्गल्यं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं महालक्ष्मी देव्यै नमः। आदिलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी यशो देहि धनं देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। सन्तानलक्ष्मी नमस्तेस्तु पुत्रपौत्रप्रदायिनी पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये
चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। विद्यालक्ष्मी नमस्तेस्तु ब्रह्मविद्यास्वरूपिणी। विद्यां देहि कलां देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये धनं पूरये। चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। धनलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदारिद्र्यनाशिनी। धनं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये धनं पूरये। चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। धान्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वाभरणभूषिते। धान्यं देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये धनं पूरये। चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। मेधालक्ष्मी नमस्तेस्तु कलिकल्मषनाशिनी। प्रज्ञां देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये धनं पूरये। चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। गजलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदेवस्वरूपिणी। अश्वांश्च गोकुलं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये धनं पूरये। चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। धीरलक्ष्मी नमस्तेस्तु पराशक्तिस्वरूपिणी। वीर्यं देहि बलं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये धनं पूरये। चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। जयलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वकार्यजयप्रदे। जयं देहि शुभं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये धनं पूरये। चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। भाग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सोमाङ्गल्यविवर्धिनी। भाग्यं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये धनं पूरये। चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। कीर्तिलक्ष्मी नमस्तेस्तु विष्णुवक्षस्थलस्थिते। कीर्तिं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये धनं पूरये। चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। आरोग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वरोगनिवारिणी। आयुर्देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ
ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। सिद्धलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वसिद्धिप्रदायिनी सिद्धिं देहि श्रियं देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। सौन्दर्यं लक्ष्मी नमस्तेस्तु सर्वालङ्कारशोभिते रूपं देहि श्रियं देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। साम्राज्यलक्ष्मी नमस्तेस्तु भुक्तिमुक्तिप्रदायिनी मोक्षं देहि श्रियं देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। मङ्गले मङ्गलाधारे माङ्गल्ये मङ्गलप्रदे माङ्गलार्थं मङ्गलेशे माङ्गल्यं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं महालक्ष्मी देव्यै नमः। आदिलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी यशो देहि धनं देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। सन्तानलक्ष्मी नमस्तेस्तु पुत्रपौत्रप्रदायिनी पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। विद्यालक्ष्मी नमस्तेस्तु ब्रह्मविद्यास्वरूपिणी विद्यां देहि कलां देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। धनलक्ष्मी नमस्तेस्तु
सर्वदारिद्र्यनाशिनी धनं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। धान्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वाभरणभूषिते धान्यं देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। मेधालक्ष्मी नमस्तेस्तु कलिकल्मषनाशिनी प्रज्ञां देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। गजलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदेवस्वरूपिणी अश्वांश्च गोकुलं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। धीरलक्ष्मी नमस्तेस्तु पराशक्तिस्वरूपिणी वीर्यं देहि बलं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। जयलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वकार्यजयप्रदे जयं देहि शुभं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। भाग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सोमाङ्गल्यविवर्धिनी भाग्यं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। कीर्तिलक्ष्मी नमस्तेस्तु विष्णुवक्षस्थलस्थिते कीर्तिं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। आरोग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वरोगनिवारिणी आयुर्देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। सिद्धलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वसिद्धिप्रदायिनी सिद्धिं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये
चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। सौन्दर्यं लक्ष्मी नमस्तेस्तु सर्वालङ्कारशोभिते। रूपं देहि श्रियं देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये धनं पूरये। चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। साम्राज्यलक्ष्मी नमस्तेस्तु भुक्तिमुक्तिप्रदायिनी। मोक्षं देहि श्रियं देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये धनं पूरये। चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। मङ्गले मङ्गलाधारे माङ्गल्ये मङ्गलप्रदे माङ्गलार्थं मङ्गलेशे माङ्गल्यं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये धनं पूरये। चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये धनं पूरये। चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये धनं पूरये। चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं महालक्ष्मी देव्यै नमः। आदिलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी। यशो देहि धनं देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये धनं पूरये। चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। सन्तानलक्ष्मी नमस्तेस्तु पुत्रपौत्रप्रदायिनी। पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये धनं पूरये। चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। विद्यालक्ष्मी नमस्तेस्तु ब्रह्मविद्यास्वरूपिणी। विद्यां देहि कलां देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये धनं पूरये। चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। धनलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदारिद्र्यनाशिनी। धनं देहि श्रियं देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये धनं पूरये। चिन्तायं दूरजे दूरजे स्वाहा। धान्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वाभरणभूषिते। धान्यं देहि धनं देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ
ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। मेधालक्ष्मी नमस्तेस्तु कलिकल्मषनाशिनी प्रज्ञां देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। गजलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदेवस्वरूपिणी अश्वांश्च गोकुलं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। धीरलक्ष्मी नमस्तेस्तु पराशक्ति स्वरूपिणी वीर्यं देहि बलं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। जयलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वकार्यजयप्रदे जयं देहि शुभं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। भाग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सौमाङ्गल्यविवर्धिनी भाग्यं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। कीर्तिलक्ष्मी नमस्तेस्तु विष्णुवक्षस्थलस्थिते कीर्तिं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। आरोग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वरोगनिवारिणी आयुर्देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। सिद्धलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वसिद्धिप्रदायिनी सिद्धिं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। सौन्दर्यं लक्ष्मी नमस्तेस्तु सर्वालङ्कारशोभिते रूपं देहि श्रियं देहि सर्वकामांश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। साम्राज्यलक्ष्मी नमस्तेस्तु भुक्तिमुक्तिप्रदायिनी
मोक्षं देहि श्रियं देहि सर्वकामौश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। मङ्गले मङ्गलाधारे माङ्गल्ये मङ्गलप्रदे माङ्गलार्थं मङ्गलेशे माङ्गल्यं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं पूरये चिन्तायं दूरये स्वाहा।